मेरे लड्डू गोपाल उठ लिए, ये दूध पीऊंगे। ओ भाई, ये लड्डू गोपाल, दूध पियो, दूध पियो। रेखा। हाँ, वे कासण जूठे पड़े, तन्नै मांजे क्यों ना इब ताई? मांजू हूँ माँ, एक बार लड्डू गोपाल ताई दूध प्या दूँ। अच्छा, कासण मांजणे जरूरी कोन्या, इन ताई दूध प्याणा जरूरी हो गया है। जरूरी तो है माँ, भूख नहीं लाग रही इननै, इब सो के उठे हैं। तो बावली हो रही है के? इननै क्यूकर भूख लागगी? मूर्तियां नै कदे भूख लागी है? मूर्ति कोन्या माँ, ये लड्डू गोपाल है मेरे। आपनै ना बेरा, सारी चीज खावैं पीवैं हैं ये। देख, कितनी कसूती भूख लाग रही थी। इब मैं बाहर कोई बूझै अक थारी बहू के करै है, तो मैं उनतै के कहूँ अक वा उन मूर्तियां नै दूध प्याण लाग रही है। माँ, बार बार मूर्ति मत कहवै। किसे बात के कहूँ मैं इननै? पागल हो रही है के तू? सब बावली बूच बतावेंगे तन्नै अक पागल बहू ब्याह ल्याई ये। देख, ध्यान तै देख, ध्यान तै देख, ये मूर्ति है। देख ये जणू मुंह तै बोलेंगे, इब बात करेंगे, रोटी ये खावें, दूध ये पीवें, हैं, सोवें ये, उठें ये। देख ये कितने प्यारे लागैं हैं। मन्नै तो ये बोलते देखे ना, मन्नै दूध पीते देखे ना, ना मन्नै ये सोते देखे। तो मैं तन्नै पागल ना मानूं तो और के मानूं, नू बता। माँ, ये बात भी करें हैं, ये सारे काम करें हैं। तेरे तै करते होंगे, म्हारे तै तो कुछ करते ना। बात बताऊं हूँ तेरे तै, आराम तै काम कर लिया कर, इनके पाछै ना पड़ी रहा कर। माँ, काम भी कर लूंगी, पर मैं इन्हें दूध प्याऊंगी, रोटी खवाऊंगी, नवाऊंगी, सारे काम करने पड़ें हैं। अरे तू मन्नै मजाक में ले रही है? मैं तेरे तै नू कहूँ डोबरा नै फोड़ ले, तू इनके पाछै लाग रही है। माँ, किसी बात कहण लाग रहे हो? मैं मजाक में क्यों लेऊं थी? आपनै बेरा है, लड्डू गोपाल के आशीर्वाद तै अपणे घर में सुख शांति अर बरकत सै। सुणे, मेरे तै घणे पाठ पढ़ाण की जरूरत ना है, समझी? एक वो तेरा बाप अपणी छोरी तै तो कुछ दिया नहीं, ठा कै ये और चालते कर दिए। माँ, मेरे तै कुछ भी कह ले, पर मेरे लड्डू गोपाल तै कुछ भी मत ना कहवै। मैं इनके बिना ना जी सकती। बचपन तै ही मेरी गेल्यां हैं, इनके आशीर्वाद तै चाल रही हूँ मैं, इनके बिना मेरा कुछ भी कोनी। इब तेरा ब्याह हो गया, अपणे घर नै संभाल ले। एक घर में ये ओड ओड बालक होणे चाहिए, अर तू ठा कै मूर्तियां नै बैठा रही है, अर काम धंधा के मैं करणा है नहीं, ऊपर तै बकवासबाजी और करै है मेरी गेल्यां। दिमाग खराब ना करै, ना मैं इब तेरे कान पै दूंगी दो। माँ, काम नै कद नाटूं मैं, काम भी करण लाग रही, अर इनकी सेवा भी करूंगी माँ, अर थारी भी करूंगी, अर थारे घर का काम भी करूंगी। आज आ लेण दे तेरे बाप नै, मैं अपणे आप उससे तो बात करूंगी, ठीक सै? इननै भी देखूं और तन्नै भी देखूं, सांग खंडा रखा है घर में कती। हे लड्डू गोपाल, माफ करियो, मेरी सासू नै इतना ज्ञान कोनी, अणसमझी में कह गई वा। मैं हाथ जोड़ के माफी मांगू, माफ कर दियो आप, मन्नै भी अर उसनै भी। श्री श्याम, हे लड्डू गोपाल, हे लड्डू गोपाल, दूध पियो तुम। आए बेबे, के करूं, टाइम ए कोन लाग्या। अपणी भाण कै जा रही थी, उसका हो रहा था छोरा बीमार, तगड़ा ही हो रहा था। फिर उन्नै कह कै आई, भाई किते और दिखाओ, आराम हो जाएगा। जब वे किते लेकर गई हैं। फिर इब तो ठीक होगा वो? हाँ, आराम है, पहलां तो बहुत घणा। मैं भी न्यू ए सोच रही थी, मका पक्का क्यां ना क्यां में उलझी पावैगी ना, न्यू रुकण की तो कोन्या तू। और तन्नै बेरा है। हाँ। बहू तो ठीक ठाक है, के लेकर आई है? के बताऊँ तन्नै, के लेकर आई सै, बेइज्जती करवा रखी सै सारे कै। कुछ ना ल्याई, नंगे बुच्चे घरां की ब्याह ल्याए हम तै। आए, फिर इसा के रिश्ता करो थे थम, जरूरी था? रिश्ते और भतेरे थे। मैं तो देखण गई ना, जब नाट गई थी, पर यो तेरा जेठ ना मान्या, न्यू बोला छोरी सुथरी सै अर संस्कारी सै। इब चाट ल्यो संस्कारां नै। बता, सारे किते थू थू करवा दी। इतना बढ़िया घर बार, छोरा भी अच्छा कमावै है, अर या किमे कोन लेके आई। कति ये धरती मां टिक रहे थे के उनके? बेरा ना, मन्नै तो न्यू सोची, मका इसका बाबू मास्टर लाग रहा है, लेके मन्नै के मैं तो अपणी बेटी नै देवैगा। हाँ। पर इसनै कति शर्म नहीं आई बूढ़े नै, जमा 10 रुपये भी किहे के हाथ पै धरे होते। अरे एक वो दे दिया उन्नै, लड्डू गोपाल, लड्डू गोपाल करती हांडे जा सै, उसनै बस। बता, वो खिलौना का भी के लेकर होती या? ना भाई। कदे उन्नै नवावैगी, कदे खवावैगी, कदे उकी आरती तारैगी, पंखे नीचे सुआवै सै उसनै। ले बता, मूर्तियां नै भी पंखा नीचे सुआया करै के? बावली हो रही है, निरा बिल आवैगा थारे। मन्नै तेरे जेठ तै कई बार कह ली, मका मेरे ये ड्रामे पसंद ना सै, पर नू कहेगा, बालक सै, जिस चीज में राजी रह ना, राजी रहण दे, इसका जी लाग्या रहेगा। इब नई नई आई सै ना, माहौल में ढलण में टाइम लागेगा। माहौल तो थारे घर का या बिगाड़ेगी। बता, वो खिलौना ले आई, उसने पंखा नीचे सुआवे है। एक बात देखे ना, मंदिर में कितनी मूर्ति धरी है, कौन पंखा चलावे है? बेरा ना जीजी, इसका तो दिमाग खराब सै, गेला तेरे जेठ का भी हो लिया, हमने पागल करके छोड़ेंगे दोनों जने मिलके ये। क्यां ने पागल हो तू, पढ़ी लिखी भी है, दबा के राखिए इसने, कदे सिर पे को खेल जा थारे। ना, तू इतने हल्के में ले रही है के मने, यो काम कोना होण दूं। हाँ। के बेरा, कदे नू कह दे, तेरा जेठ ही कोनी मान्या, मन्ने तो इस बहू की सारी ये बात माननी पड़ी, मजबूर थी मैं तो। तू तो नू ए कहती दिखेगी, पर ना, तेरे भले की बात कहूँ हूँ, तेरा घर का नाश हो जाएगा, जे इस बहू की चलेगी तो। यो काम तो मन्ने करणा पड़ेगा, सांझ ने उसके नट कसूंगी मैं। वो क्यां ने मेरे तै ऊपर होके चालेगा। और जे आती ए लगाम खींच दे ना, तो बहुत सही रहे है। हाँ, इब ताई जब मेरी ए चालती आई है इस ढूंढ में, तो फिर मैं वो और किसी की क्यूकर चालण दूंगी? चालण भी ना वो दे। काबू में कोन्या आऊं मैं। जब ताई बैठी है ना, अपनी ही चला। ना तो नाच नचावे ये आजकल की बहू। या तो तू सही कह रही सै। उनका सीता कहे देख ले। और के भुंडा हाल कर राख्या है, थाने तहसील हो गए। चाह पीण की भी चोर हो रही है अपने घर में। ना, ना, और रसोई ने तो कती नहीं छोड़िए। कती भी ना, सबके आगे ताला ला रख्या है। हाँ। इतना इतना घी धर धर कर रोटी चोपड़ के दे सै, बता। हाँ, नू के बीमार करेगी के हमने? छोड़ इसने तो, मैं आप देख लूँ, तू अपनी चाय पी। के चाय पिए, चाय भी ढंग की कोनी बना राखी, इतनी मीठी ना पिया करूँ मैं। शहर की सै ना, इसने के बेरा मीठे फीके का। सिखा, ऑर्डर दिया कर, नू कहे तेरा बाप ना गेर के जा उरे बोरी, जो नुकसान करे इतना। दो चार दिन हो लेण दे, फिर देख तू, नू कहेगी, हाँ, तन्ने भी सही है रोग काट्या। आधा घंटा हो लिया पेचकस ने घुमाण लाग रहा सै। फिर काम तो काम की ज्यों होगा। के काम है? दूसरे दिन ल्या खड़ी कर दूं फिर, तेरी आराम में नीत आ रही सै। फिर तू काम तो करवांदा तो कोन्या, मैं कह छक लिया तने। अच्छा। काम करवा ले, काम करवा ले। रुपये तो जब ले ले तू, ले 500 दे दे, 700 दे दे। क्या रुपये ले दिया, कै काम करके दे दिया, बता। तू कुछ ढंग से चलामता भी कोन्या। क्यों ढंग ना, मैं खड्डा में कुदाऊं सूं इसने? कै न्यू कह ली, कै सर्विस करा ले, सर्विस करा ले, कै सर्विस कराई इतने की? 10 दिन होए सर्विस करवाए ने। जब मैं दर्द ना करवाई लागती, मन्ने की सर्विस होई भी ना लागती। आधी हाण पिए रहे, तने बेरा ही कोना, कुण मोटरसाइकिल लेके आओ सै, कुण देख ना जानता। पी रहूं सूं। कड़े गलत बात है यार, आराम में नू दुकानदारी ना चाल लिया करे। पैसा ला की राजी कोन्या। कितने के दूं भाई पैसे तने ल्या ल्या के, सारा घर नाम कर दूं तेरे। यो के मतलब होया, सारा नाम कर दूं? फिर? काम तो करवावे कोनी। कहते ढंग के पार्ट ना घालने आते मने, 2 रुपये बचाने के चक्कर में अपने अगले गाहक का नुकसान कर दे है। हाँ, मतलब क्या मैं कह दे, मैं ठाली बैठा हूँ कि मैं इस पर कै रुपये ला दिए, तने बेरा ही चीज का। काम, सारा काम कर रहा हूँ। ठाली ए बैठा, मोटरसाइकिल मेरी ए खड़ी सै और दिखे किते कम खड़्या। अच्छा, ये तेरा ही भरोसा रह रहा हूँ उसमें। मेरे भरोसे रह रहा सै तू, दुकान का किराया मेरी गोज ते ना लिकड़े सै। तेरा ही भरोसे रह रहा हूँ के? चार मोटरसाइकिल गंजन बांध के दे दिया, अरे सारे तो ठाली अपनी लड्डा ने। और सारी बात ठीक सै काले, इन लड्डा नहीं कह देगा। तने बेरा ब्याह मिल रही सै या, जै तेरी भाभी ने बेरा पाट गई ना, आ काड़ सब कहन बगा जाएगी, फिर हांडा तारी है चाबी पन्नी। लड्डा ने कहूँ ना और ना के करूँ, नू बता ना, काम की ज्यों काम करण लाग रहा, तू मेरे सिर पा बैठण लाग रहा, कोई मतलब हो सके? भाई, काम ढंग का करे ना तो कोई ना कहो है। काम मैं तो ढंग का ही करूँ हूँ, बता मैं के ना करता, बता। इब या ठीक करनी सै कि ना करनी सै तने? करण लाग रहा मैं, सिर पे बैठण लाग रहा तू, यो कोई हिसाब हो सै? हिसाब हो सै। अरे इतना सिर पे बैठा का तो ठा ले जा अपनी ने, इसा जरूरत ना हमने काम की। नाराज क्यों हो सै? तू काम कर इसका। फिर करण लाग रहा हूँ मैं तो काम तो। हाँ तो लाग जा फिर, बात बात मरवा ले कितने, क्या मैं चाह पानी मंगाई है, कुआ भी ना प्यावे। चाह भी मंगवा देंगा। फिर मार बैठ जा भाई, बैठ जा, सिर पर नहीं बैठा करते। तो तू ना बोला, तेरी दारू बोल रही है, मैं फिर कहने लग रहा सूं, कम पिया कर थोड़ी ही, बर्बाद हो जाएगा। हाँ, तन्ने बहुत ले लिया, दे दी मेरे तक दारू पी ले, ले। क्यों ले आना था? कदे प्याई सै कदे? क्यों ले आना रे? 4 दिन पहले ले आया था। हाँ, 4 दिन पहले ले आया था, बस ये इसी तरह दौड़ दो। ठीक सै, माथा बैठ जा, चा मंगाऊं सूं, काम करने दे। बीड़ी कड़ धरी है? अरे बीड़ी कड़ धरी सै? बीड़ी ये धरी, ले। बैठ जा। आज ढंग तै कर दिया, पहला बता दी है। अरे आज दी पहला भी ढंग तै ही करी थी मन्ने। सिर पा ना बैठा करें। लो चाय पी लो। जल्दी बना ले। जल्दी बना ले। और उबाली भी है के ना? किसी बात को हो, बिना उबाले ल्याऊं थी। बिना उबाले मजा कोनी आंदा चाह में। हाँ तो फिर उबाल के ल्याई हूँ सुथरा ढाल, जिसी आपने पसंद हो उसी बना के ल्याई हूँ मैं कड़क। सही है, फिर इतनी गुस्सा में क्यों बोले है? पहला ही दिमाग खराब हो रहा है। मैं गुस्से में बोलूँ हूँ? और? प्यार तै तो कदे बात करणी ए कोनी। बस आपने दिखता ही कोना। दिखता ही कोना। क्या हो गया? क्यां तै दिमाग खराब हो रहा है? के उन कंपनी आळां ने दिमाग खराब कर राख्या है, ओड़ै जाऊं उनकी भसड़ हो जाए है। यो काम, यो काम टाइम पे नहीं, सुणनी पड़े, फिर के करां, नौकरी कर रहे हैं। वो तो काम है जी, करणा तो पड़ेगा। पर मन्ने भी आप तै एक बात कहणी थी। हाँ, तू भी बोल दे, कंपनी आळे की तो सुण गया हूँ, तेरी भी सुण ल्यूँगा। बस के बताऊं, मैं लड्डू गोपाल ती दूध प्याण लाग रही थी, तै माँ आगी, लाग गी मेरे ती किमे किमे कहण, न्यू ना करती, न्यू ना करती, सारी हाण इसके लागी रह है। एक बात बताओ, लड्डू गोपाल की सेवा करणा कोई गलत बात सै? हाँ, फिर माँ ठीक के कहंदी होगी, माँ के गलत कहोगी? ठीक के कहंदी होगी? मतलब माँ जो भी कुछ गलत कहो, सही कहो, वो आपने सब सही लागे है। मैं जो बताऊँ उस बात पर ध्यान नहीं। के ध्यान दूँ? थारी तो 24 घंटे की ये कळ्या हैं। अर माँ इतनी बड़ी रही, इतने साल का एक्सपीरियंस, सारी किमे देख राख्या माँ ने, के गलत कहोगी अपणे खातर वा? गलत के ना कहती श्याणा मैं, मैं तो न्यू कहूँ हूँ, घर का काम सारा मैं ही तो करूँ हूँ। माँ ने मैं हाथ भी ना लगाण देती क्याहें के, पर न्यू है लेट सेट तो होए जा थोड़ा बहुत। इब टाइम टू टाइम लड्डू गोपाल का भी तो खाणा पीणा देखणा पड़े है मन्ने। पर माँ बेरा ना क्यों इस बात ते चिड़ी चिड़ी रह सै कती। सही है, चिड़ै है, इतना टाइम उसने देवे, माँ के हाथ पैर पोंछ्या कर, काम करया कर, उसमें लागी रहे, के खाण ने देगा वो? खाण ने तो वो ही दे रहा है, तम कड़े तो कर रहे हो। और मैं कमा के ल्याण लाग रहा हूँ, अगर वो कमा के देंदा तो मन्ने कमाण की जरूरत ना पड़े। इन अंधविश्वासां ने छोड़ दे। उसकी मर्जी ते ही कमाण लाग रहे हो, वो चाहवे ना 1 मिनट में पटमीली तार दे, पर बेरा ना क्यों थारे तो कती समझ में ना आती ये बात। आ रही है मेरे समझ में बात, या दो घूंट चाह पीण देंदे हो पीण दे, ना तो मैं भी लिकड़ के जाऊं। ना ना, पी लो चाह तै, मैं तो बस अपणे मन की बात बताऊं थी, अर थारे आगे ना बताऊं तो किसके आगे बताऊं? ये छोटी छोटी बात बताण की होया करे के? और ये रांडी रोणे मेरे आगे तो गाया ना कर, मेरा पहला दिमाग खराब रहो है कि मैं इन बातां ने कर दे है। ठीक है, कोन्या कहूँ आज के पाछे, पी ले चाह। चाह भी शांति तै कोनी पीण देंदे। न्यू सोचूं घर ना के दो घड़ी शांति तै बैठूंगा, लेटूंगा, थारी ये कच कच मच मच खत्म ही नहीं होंदी। हाँ, तो इब गलती मान ते ली, माफ कर दे, आगे तो कुछ ना कहूँ। ये बात रहणी है, कितना समझा लो, आज की बात अलग थोड़ी ना है, हर रोज रहे ये बात। के बात, घर में और चीनी कोनी थी के? के बात, मन्ने चीनी गेरी तो थी जी, कम मीठी है के? कम मीठी कोनी, जमा यो शरबत बना के धर दिया तने। लाओ, फेर बना के ल्याऊंगी। फेर बनाना तो रहण दे, टिकड़े घाल ल्या। ये चाह तो नसीब में है ही कोन्या, टिकड़े और घाल ल्या जल्दी, भूख लाग रही है। ल्याओ। और जल्दी ले आइए। ले सड़ सड़ झाड़ू काढ़ ल्यो, रीना का फोन आया था, फिर मंदिर में जावांगे, कीर्तन होण लाग रहा बाबा श्याम का, मजे आवेंगे, अपणे लड्डू गोपाल ने भी लेके जाऊंगी। सड़ सड़ ही कर दूं, सारा काम निमट गया। रेखा। ए रीना, आ गई तू? हाँ। बस मेरी या झाड़ू रह रही है, फिर चालांगे मंदिर में, बुलाण खातर ले जाणा थी। हाँ। ठीक सै तो जीजी। ये खाटू श्याम का हो रहा है कीर्तन। हाँ, हाँ, तू फोन पर बतावै थी, मैं समझ गई थी। बखत का उठ कर नहा ली थी, सारा काम निपटा दिया अर लड्डू गोपाल नवा दिया, धवा दिया, तैयार कर राख्या सै जीजी। अर इब चालूंगी तेरी गेल, एक बार या थोड़ी सी झाड़ू रह रही है, या सरका दूं अर मेरी सासू तै ही बता आऊं। ठीक सै, तगाजा तो कर ले, फिर चालांगे। बस 2 ही मिनट खड़ी हो जा तू। काढूं माँ, बस थोड़ा सा रह रहा है, इब काढ दूं। हाँ जीजी, सुणा, क्यूकर आणा होया? ये चाची, ओड़ै कीर्तन में जावांगे खाटू श्याम का, मार के आवांगे। एक बात बता, म्हारी बहू तो सै बावली, तू और इसकी गेला ठाली हो रही है। घर में तने कोई काम धंधा कोन्या के? और तेरी सासू ने तू लिकड़ क्यूकर लेण दी घर तै, हैं? ना माँ, गलत बात। हाय चाची, मैं के किमे गलत सिखाऊं इसने? खाटू श्याम ने मानना है, चली जाओगी मेरे गेल? ना जीजी, ना तो मैं मानती और ना म्हारा छोरा मानता। इतने ठाली कोना हम तेरे जितने। तेरी लगाम खुली छोड़ रखी होगी तेरी सासू ने। म्हारी बहू ना मन्ना बिगाड़े, ठीक है? ए चाची, ठाली तो मैं भी कोनी, काम तो मेरे भी घर में सै, ठीक सै। फिर के हो गया माँ, इसने क्यां ती कहण लाग रही है? मन्ने इस ती कही थी अक जाओ जब मन्ने बुला लिए। अरे काम तो मन्ने सारा कर दिया माँ, अर आके चा बना दूंगी, चा के टाइम ते ही मैं आ लूंगी माँ, अर चली जाऊंगी माँ इसकी गेल। अच्छा, हूँ मैं तन्ने के वो काम की कह दियूं, वो करती हाण तै तेरे जोर पड़े हैं। अरे किते जाणा था तो फट देसी ने तू सारे काम करके तैयार होगी, हैं? अर कितनी राजी राजी बोलण लाग रही मेरे तै। न्यू तेरी बातां में आ जाऊंगी के? माँ, मैं तो सारी हाण राजी ए बोलूँ हूँ, बस तमने ना दिखता। मन्ने बातां में मत भळावै, समझ गई? तन्ने जाण कोन्या दूं मैं घर तै, और कित्ते भी जाण की जरूरत ना है। जे घर तै बाहर गई है ना ये ड्रामे करण, तो तेरी टांगां ने तोड़ दूंगी मैं। और तू एक बात बता, इतनी रानी छोड़ राखी के तू तेरी सासू ने? आ लेण दे, इके पापा ने लेके और थारे घरां ए आऊंगी उलाणा लेके। म्हारी बहू ने बिगाड़न खातर आई है तू, है ना? किसने बुलाई है तू? तेरी बहू ने फोन करके बुलाई थी। ठीक सै, के खाटू श्याम का जागरण हो तो बुला लिए, फोन करके बुलाई थी। और मैं के घर तै फालतू सूं? बस, और के के सुनवाओगी तू, और किस किस की सुनवाओगी? तेरे ऊपर मन्ने आए गए माणसां की भी सुननी पड़ रही सै, ठीक है ना? इसकी क्या हिम्मत है म्हारे बारणे आगे आकर या मेरी गेला न्यू जुबान लड़ा ले। जीजी, तू जा थारे घरां, मैं देख लूंगी। के देख लेगी तू? चल अपने घरां, आगे हो, आगे हो ले। ठीक सै, म्हारे घर में उलाणा लेकर ना आ जाइए, ठीक सै? जो किसे के घर में उजाड़न के काम करेगी तो उलाणे भी ओटणे सीख ले। बुलाओ तेरी बहू, अरे मेरा नाम लगा दिया। तू जा, चली जा बेबे, म्हारा माथा ना लागे, तू जा। तू एक बात बता मन्ने, तेरे शर्म आवे है, हैं? कै बार समझा ली, तेरे समझ में कोन्या आती के एक बार? इस बुद्धि में के भरया है कि ना भरया है? सारी हाण मेरे छो ठाण के काम करे जागी। 20 बार तेरे तै कह ली, छोड़ दे इन ड्राम्यां में, कुछ नहीं धरया है। अपणे घर का काम कर लिया कर। पहलां ए मैं भतेरी परेशान हूँ तेरे तै, तेरे बाप तै। आण दे इबके ने उस बूढ़ले ने कोथली लेके, जद तन्ने उसकी गेला उल्टी ना ताऊं तै, छका दिए हम तै। ठीक है माँ, गलती होगी। न्यू गलती माने तो गलती ना वो हवै, ठीक है, कल फिर न्यूए पाओगी तू। किसे ना घर में बाड़े रहे, सारी ढाल के माणस घर में आण जाण लागे इसके आए पाछे। बेरा ना के आग लाग गई घर में। जिंदगी ए बर्बाद होगी म्हारी तै। काढ़ ले भी झाड़ू ने, इब ना जाणा कित्ते। यो कर लिया, वो कर लिया, सब काम निपटा लिया। इसी आग लागी थी काम की, बात जानता ही। बेरा ना मेरी सासू कद समझेगी, बता। ए, बेरा ना माथे में भी के आग लाग गई। अर नरे गोडे टूट रहे हैं मेरे तै। बेरा ना के हो रहा सै। सुमन। मंजू, आ जा जीजी। बैठ। के हो गया? ए, के बताऊं, के हो गया? मेरे तो जी ना खासा के हो रहे सै जीजी। के बात होगी? जिस दिन तै आई सै ना, उस दिन तै घर का कलेश नहीं मिटता। सिर में मेरे में दर्द रहण लग गया, गोड्यां ने जवाब मेरे ने दे दिया। बेरा ना के आग लाग रही सै बेबे, किसी मनहूस बहू घर में बाड़ी सै हमने तै। मनहूस तो सै या, आती ए दिक्कत शुरू होगी। और गैल उसने भी तो लेकर आ रही वो खिलौना, के नाम उसका, लड्डू गोपाल। हाँ। हाँ, सारी उससे की देन सै ये। मैं तो न्यू कहूँ, घर तै बाहर बगा। कह तो तू सही सै, जिस दिन तै आई सै ना, उस दिन तै ये काम हो रहे सै, गेला उसने ल्या रही है, जा म्हारे। मेरे तो दिमाग में या बात आई ए कोन्या। तो मन्ने बता दी ना तेरे तै। देख बेबे, तेरी अपणी सूं, तेरी चिंता है मन्ने, ज्यां तै कहण लाग रही हूँ, या किमे आला बला सै। या बात तो मन्ने भी महसूस होई सै। अंकित का बाबू पहला ना मेरी आंगलियां के इशारे पे चाल्या करता, और जिस दिन तै ये दोनों जने घर में बड़े सै ना, उस दिन तै कती न्यू ला ले मेरे घर का नाश होणा शुरू हो गया सै। इसके तो पां ए मनहूस लागे सै मन्ने। कहा तो न्यू करे, घर में लक्ष्मी आवे तो घर में बेरा ना क्या के भंडार भर जा, और म्हारे सब कुछ खाली हो गया। क्याहें का कोई फायदा नहीं है घर में, नुकसान पर नुकसान होने लाग रहा है काम धंधे में भी। बस तेरे तै के बताऊं मैं, घणी भूंडी दुखी होगी जीजी। ए लक्ष्मी कोनी या, कुलक्षणी सै, तेरे तै बता तो दी। देख बेबे, बहू तो आ गई, या तो जिसी सै भुगतनी पड़ेगी, फिर उसने तो ठा के बाहर बगा सके है। मन्ने तो मौका ए ना मिल रहा बगाण का, सारी हाण न्यू छाती के चापे राखे सै। रात ने तो सोवे ना, ठा के बगा दे बाहर ने, ना तो ना घर के बारह बाट हो जाएंगे। हाय, बहू छोरे के कमरे में क्यूकर बड़ूं? उड़ै ए सुआवे सै अपने कमरे में ए। ले बोल, गैल सुआवे है? और के, मन्ने तो इसा लागे जणू, बस के पूछेगी तू, के बताऊं? या पागल खुद हो रही है और थमने भी बना रही है। थोड़े दिनां में इस छोरे का भी यो हाल होता लागे है मन्ने तो। होए जागा, जै न्यूए चले गया तो। मन्ने तेरे जेठ ते भी कही थी, कती नी मानता मेरी जीजी, उसते भी परेशान हो ली मैं ते। हाँ, न्यू कह दे मैं छोड़ छाड़ के चली जाऊंगी, पहला गई कोनी, इब जाऊंगी बुढ़ापा में। न्यू कहे, जा फिर घर में रोटी पोण आली आ रही सै, क्यां की जरूरत सै, घर बस गया अगले का, के जाणा वो मन्ने भी। हाँ, दो दिन देवेगी टूक तेरे जाए बाद तो, फिर कोई जात ना पूछेगी। बेरा कोन्या ना अगले ने, हाँ। अक बुढ़ापे में जीवन साथी की जरूरत हो सै, वो तो न्यू सोचे है बस तेरे छोरे का घर बस गया है, अर काम धंधे तेरे सही चाल रहे हैं, तो इसका मारो बुढ़ली का घर तै लात। तो इसने दिखा ने ना जा रहे एक बारी के बरकत भी ना हो रही, काल ने कती ये दुखी हो जाओगे थम, फायदा के? ले देख, कोशिश करूंगी के मैं सोचूंगी करण की। करूंगी नी, कर दे। देख बेबे, मन्ने तो हमेशा तेरे फायदा की ही सोची है, आगे तेरी मर्जी। ठीक है, तन्ने बेरा है, मैं किसे ने दुखी देख के राजी कोनी कती भी। न्यू तो मन्ने जाण सै, तू पूरी शुभ चिंतक सै मेरी। ओ रे, ले सुमन, जाऊं सूं, दूध लेके आणा है, वार हो जाएगी फिर। कोई ना लिया। हाँ। मैं तेरे तै एक दो दिन में आप खबर दे दूंगी, देख तू तमाशा, जब गाल में नहीं पड़्या पाओ तो वो। बस तो फिर, इसते बढ़िया कोई बात है कोनी, कर दे साइड दे यो काम। ठीक सै। ठीक सै बेबे। एक दो दिन में ले, मैं बताऊंगी। असली रूप इन्ने मेरा देख्या ना सही बे, इतनी अच्छी सासू कोन्या मैं। हे मेरे लड्डू गोपाल, मेरी क्या गलती है इसमें? मैं सबके आगे आगे काम करूं अर तेरी सेवा करूं, अर फिर भी मेरा परिवार कती नहीं समझता। मैं करूं तो करूं के, मेरे तो कती समझ में नहीं आ रही। देख, मैं कितनी मजबूर हो रही हूँ। अब मैं तेरे सत्संग में भी नहीं जा सकती, तेरी सेवा करूँ जब भी ऐतराज। मैं करूँ तो करूँ के, तू ए किमे रास्ता दिखा, मैं तो कती टूट ली। तू ए किमे राह दिखाओगा भगवान। रेखा, के हो गया बेटा? क्यों रोन लग रही है? कुछ ना बाबू। बाबू भी कह है, अर बात भी लकोण लग रही। बताइए बेटा। के बताऊं बाबू, थारे बेटे ती बताई थी, उसने मेरे ती सुणा दी। माँ मन्ने कती ना जीण देती। मेरी गलती के है? भगवान की पूजा अर्चना ही तो करूँ हूँ, और मैं के करूँ हूँ? किसे के काम ने नाटती हूँ, सारी जिम्मेवारी संभाल रही। जो कर कहवै न्यूए चालूं, कुछ भी अपनी मर्जी ते नहीं करती। अपनी मर्जी ते करूँ तो बस लड्डू गोपाल की सेवा। और सब में पहला तो रोवै मतना, अर भगवान तो परीक्षा लिया करे भगतां की, तू न्यू टूट जाए तो क्यूकर काम चालैगा? अर रही तेरी सासू की बात, तन्ने बेरा जिसी वा सै, मतना सुणा कर। मैं रह्या बेटा, मेरे कानी देख लिया कर, मैं जीऊँ सूं ना इब्बे। झोली पसार के ल्याया था तन्ने तेरे बाबू धोरे तै। न्यू कही थी, अक कदे रोण नहीं दूंगा अपनी बेटी ने, अर तू रोण लाग रही। बाबू, कितनी एक बर्दाश्त करूं, मैं कती छक ली। मेरे तै चाहे कुछ कह ले, लेकिन मैं अपने लड्डू गोपाल के बारे में कुछ भी नहीं सुन सकती। ए बावली, मन्ने आच्छी ढाला बेरा है। तू लड्डू गोपाल ने अपने बालक की ढाल राखे सै, इसने नहवावे है, खवावे सै। तो मन्ने एक बात बता, माँ कद तक कमजोर पड़न लगी? अर माँ तो एक योद्धा हो है, तू तो इन छोटी छोटी बातां लेकर रोन लगी, न्यू क्यूकर काम चालैगा? ठीक है बाबू, कोन्या रोऊं आगे ते। हाँ, बस ते। कदे भी ना आंख्यां में आंसू नहीं आणा चाहिए। तन्ने बेरा कितना दुख पहुंचे मन्ने भी। अर बेटा, यो घर तो पहला नरक था, तेरे घर में आए पाछे थोड़ी एक उम्मीद सी जागी है, अक तू स्वर्ग बना देगी। तो बाबू, समझता तो कोई भी कोनी। तेरा बेटा भी न्यू कहवे है, के कर लेंगी ये मूर्ति, मैं कमाऊं जब यो घर चाले है। और मेरी माँ भी न्यू कहवे है, अक ढोंग करे बैठी है। बाबू तू बता, यो ढोंग सै? तो उनने कहण दे ना, उनकी बातां मानण की जरूरत तो कोन्या। भक्ति तै बड़ी कोई शक्ति होया करे? नहीं होती ना, अपना भक्ति करती रह बस। और जै कोई किमे कह सै, तो ला मैं 2 मिनट लगेगी, कान खींच दूंगा इब्बे। ना बाबू, मैं ना चाहती मेरी वजह तै घर में लड़ाई होवे अर माँ मेरे तै दूनी नफरत करे। मैं धीरे धीरे करके अपने प्यार तै कर लूंगी इनका माइंड चेंज। बस तो समय एक इसी दवाई होया करे जो सारे घावां नै भर दिया करे। और बाकी तेरी माँ नै समझाऊंगा मैं, तू चिंता मत ना करे, आगे तेरे तै कुछ ना कहेगी। ठीक है बाबू, जो भी कुछ कहवे आराम तै कहिए, छो में ना आइए। अर मैं लड्डू गोपाल नै सुवा दूं, इनका सोण का टाइम हो रहा सै। ठीक सै, कर ले काम और रोइए ना आगे तै, हैं? ठीक है बाबू। देखिए, बाबू भी तो सारी बातां नै समझै है। जै सारे ये बात समझण लाग जा, तो यो घर स्वर्ग नहीं बण जा? कोई बात ना, समझ जाएंगे धीरे धीरे। हे मेरे लड्डू गोपाल, अपनी कृपा दृष्टि बनाए राखिए म्हारे ऊपर। के बात ही, बोलै ही किमे अक ना बोलै? के बोलूं, फालतू की बात करे है, तू भी उस बहू की बातां म्ह आ रहा है। ये फालतू की बात सै? 24 घंटा तू उसके पाछे पड़ी रहे, किमे लेके खा रही है के तेरा? अच्छा, लेके खावैगी जब मैं उसने कहूँ, इस घर में रहण लाग रही, और मैं इस घर की मालक हूँ, मैं कह सकूँ हूँ कुछ भी। तब मैं के सूं, नौकर सूं घर का? अक कमा कमा के ल्याऊं बस भोए? हाँ, तो तेरा काम तो घर के बाहर का है ना, घर के भीतर में तू क्यों टांग मारे है सब क्यां में, बीच में बोलेगा? बता, इसने भी लुगाइयां के बीच में इसने स्वाद आ रहा है बोलण में। हक की बात भी ना कहूँ के मैं, चुप बैठा रहूं? सारी दिखे मन्नै घर में, मतना उसके पाछे पड़े घणी तू। अच्छा, तन्नै मैं कोन्या दिखती के? ये बुढ़ापे में के चाहवै तू? लिकड़ जाऊं मैं इस घर तै, ना सुहाती हो तै। मैं न्यू ना कहता तन्नै। अरे एक छोरा सै, वो बहू नै आच्छी ढाळ नहीं राख सकती तू? सिर्फ न्यूए दिक्कत सै के अक दहेज कम ले रही सै वा, हैं? अरे गरीब आदमी के माणस ना होंते? आच्छी ढाळ राखण नै नू बता दे, बढ़िया लत्ते वा ना पहरती हो, बढ़िया खाण नै उसनै मिलता ना हो, आच्छी बढ़िया घर में रहण लाग रही, ना उनका नंगड़ां कै था के, अड़ै रहवैं टाइलां के घर में, उनके घर में कच्चा लीपण का फर्श था फिर भी। ये तो बात सै, जो ये ताने देवै सै ना, सारे करे कराए पे पाणी फेर दे है। सुधर जा, मैं नू कहूँ। सुधरण नै मतलब? तन्नै नू लागै है मैं बिगड़ रही हूँ, हैं? टूक पोण आली दिखे सै, जाती ये बात आ रही सै ना, पहला मेरे पाछे पाछे हांड्या करता। देख ले इसका मुंह, किसे नै सही ए कही सै, लुगाई दूसरी लुगाई नै देख कर राजी घर नै होया ए ना करे। वा ए कहाणी बन रही है तेरे गैल भी। देख, फालतू की तो बात करे मत, तेरे बस की किमे हो तो कर ले, ना फिर मन्नै बेरा मन्नै के करणा। तू अपणे टूक तै खुसवावेगी, गैल गैल मेरी रोटियां का रोला और हो जाएगा। क्यों बुढ़ापे नै खराब करे सै? देख, अपणी लुगाई की कोई चिंता नहीं, उसकी कितनी मेर करण लाग रहा सै। क्यां की दाब में सै के तू, नू बता दे। पहला तो तेरै रिश्ता करती हाण नहीं मानी मेरी, अर इब कती नहीं मानता। दिन पे दिन बुढ़ापे में सठियाता जा है। तेरा घर बसा दिया होगा उसनै। जब कोई चंभो चाली आ जावे ना, तेरे दिन में तारे दिखा दे, जब बेरा पाटै है तन्नै। अपणी पसंद की जब ब्याह के ल्याऊं है ना, तो अपणी मुट्ठी में राखूं है। इसका के करूं, नू बता दे। मेरी सुणती ना, मानती ना। आजकल का टाइम ना रह रहा किसे नै मुट्ठी में बंद करण का। बालक ना सैं आजकल के, समझी? पुराना टाइम अलग था। ना, मैं के तेरी माँ की मुट्ठी में रही हूँ कदे? जब क्यूं नू हाथ जोड़े खड़्या रहा करता, बस लेण दे मेरा, बस लेण दे मेरा। कोई ना, बूढ़ी लुगाई सै, दो कह लेगी, तू सुण लिया कर। हाँ, तो हाथ ही भी जोड़ दूंगा, बस लेण दे ही छोरे का। मन्नै कह्या कर कुछ भी, अपणा भगवान के भजन करया कर इस उम्र में। इसका मतलब तू मेरी बात मानै कोन्या? मानण की बात मान्या करै, बिना काम की कोन्या मानूं मैं। ठीक सै, तै मन्नै जो करणा है ना, मैं अपणे आप कर लूंगी। फिर पाछै मेरे तै नू मत कहिए, यो के करया। अच्छा, हाँ। तू ही रहेगी घर में, और के कोई रहवै सै? अक्कल बेरा ना कद आवैगी, थोड़े बाल हो लिए टैट में। मेरा लड्डू गोपाल कित गया? माँ, मेरा लड्डू गोपाल देख्या? कित बिठाया माँ तमने? तमने लिया था माँ? लड्डू गोपाल ना पाया कित्ते भी। कित गया माँ मेरा लड्डू गोपाल? बता ना माँ। तन्ने बेरा होगा, तेरे तो बता के नहीं गया वो कित गया है। ना माँ, मैं तो सोऊं थी। फिर मेरी आँख लाग रही थी। सुत्ती के कान में भी कह के जा सके है, अक मैं जाऊं, तू ए कहा करे, वो तेरे तै बोले है, रोटी खावे, दूध पीवे, पाँ भी लाग रहे होंगे, के बेरा कित चाल के चला गया हो। माँ, किसी बात कहण लाग रही है तू? न्यू थोड़ी होया करे। और लड्डू गोपाल न्यू क्यूकर किते जा सके मन्ने छोड़ के? जब वो सो सके है, पंखे की हवा खा सके है, तो वो चाल के ना जा सकता? चला गया होगा अड़ोसी पड़ोसियां के किते खेलण घूमण, उसका भी तो जी करता होगा ना घर तै बाहर जाण का। देखिए माँ, मेरे लड्डू गोपाल ने बेरा ना कित छोड़ आई। मैं क्यों छोड़ आई? बावली हो रही तू। तो माँ क्यों छोड़ के आओगी? हाँ। गया होगा अपना पे। और के? उसकी इतनी सेवा करया करती, रोटी पाणी सब किमे, चल गया होगा किते वो भी। किसी बात कहो तुम दोनों, एक बार मेरी मदद करो ना। मैं क्या मदद करूँ इसमें? मैं उसके बिना ना जी सकती। फिर देख के पागल बना रही है, हम क्यों मदद करां? जो इसने बेरा होगा कित गया है, तेरे तो बता के जाना चाहिए था उसने, या गलत बात। देख ले माँ, उस मूर्ति का पीछे क्यूकर रोण लाग रही है। ना, ना, मन्ने अपना घर बसा लो बढ़िया ढाल। अपने बालकां की ढाल पाल्या है मेरे लड्डू गोपाल। तो फिर बालक किते खेलण कूदण ना जा सकता के गाल में? तेरे कमरे में देखूं, उड़ै होगा। ना, मेरे कमरे में ना जावे वो। माँ का कमरा में ना जावे। हाँ। देख, ये माँ क्यूकर पागल हो रही है। तू छोड़, भड़क खत्म है, जा खेल ले, जा। बता, मेरे पै बूझा है कित गया, मैं के बताऊं? इस तो बता के जाना चाहिए था उसने तो। बता, बेचारी तो बिना बताए चला गया, वो भी बावला सा। इस महीने तो पेंशन भी ना आई। बेरा ए ना यो के रूल्स लाया सै, आधार कार्ड लिंक। ये पहला यो आधार कार्ड लिंक करवाओ, फिर जाके बेरा पाटेगी। आज तक इसा होया है कोन्या कदे। के बड़बड़ान लग रहा बाबू? अरे के बड़बड़ान लाग रहा सूं, दुखी हो रहा सूं भाई। किमे तै खर्चे, ऊपर तै बहू बीमार पड़ी सै, समझ में ना आ रहा भाई के हो रहा के ना। तू आज जल्दी क्यूकर आ गया? के आज जल्दी आ गया बाबू, कंपनी वाले ने काढ दिया मैं भी। हैं? नू किस तरह रे? गलत डाटा भेज्या गया, कई दिन हो गए थे, कहंदे ने उन्हें वार्निंग देंदे ने, आज तो नू बोले भाई तेरी छुट्टी है। फिर बेटा, जो यार 7 साल मेहनत कर रखी तूने कंपनी में, उसका किमे फल नहीं मिल रहा है? किमे नहीं मिले बाबू, के बेरा क्यूकर उल्टे लाग रहे हैं। सही काम करण जावां हां, उल्टे हो जाए सारे। बेरा है ना भाई, यो राम क्यां ती रूस गया म्हारे ते, सौदा ही समझ में ना आ रहा। तू किसा बड़बड़ान लाग रहा बाबू एकला? अरे कुछ ना, पेंशन की सोचण लाग रहा था, किमे बालकां की चिंता हो रही सै, और तो के बड़बड़ाना सै। अरे एक नई बात तन्ने बता दी, ये दिमाग खराब और हो जाएगा। ये क्यूकर तै घर का खर्चा चलेगा, क्यूकर के होगा। पहले लोन पर ले रख्या किमे किमे सौदा, मोटरसाइकिल की किस्त भी भरनी सै, 50-60 हजार रुपया तन्ने बेरा सै महीने में खर्चा हो जा सै। कित्ते ल्यावांगे भाई? टेंशन ना ले। के टेंशन ना लियो भाई, तू तो बाहर रह सै, पहला कमा के दे दिया करता, चाल जाया करता खर्चा, इब क्यूकर चालेगा? 3000 रुपये मिलने सै मेरे, उस तै तो गुजारा हुआ कोन्या बेटा। मन्ने ही बेरा बाबू, जब 40,000 तै काम नहीं चाल्या करता, तो आपके 3000 तै कड़े काम चालेगा? टेंशन ना लो, किते हाथ पैर मारांगे, न्यू टेंशन ले तो काम ना चाले। भाई, नौकरी तो पकड़नी पड़ेगी, और किते इंटरव्यू दे के देख लिए। अर जा, वो बोड़ियां संभाल ले जाके, एटीएम में 1000 रुपये पड़े सैं, उन्हें दिखा ले किते। ठीक है बाबू। भगवान सुणै है के? किमे खाया पिया भी है के? न्यू लेट रही है। मन्ने भूख कोनी। मन्ने भूख कोनी। क्यों कोनी, के हो गया? मैं लड्डू गोपाल। लड्डू गोपाल? लड्डू गोपाल। लड्डू गोपाल कित्ते कोन जा, चल पहले तन्ने दवाई दवा ल्याऊंगा, यो भूत उतर जाएगा तेरा लड्डू गोपाल का। ना, मेरी वाए दवाई है, मन्ने और कुछ भी ना चाहिए। किसी भोली भोली बात लाग रही करण, अगर लड्डू गोपाल आ जाएगा तो ठीक हो जाएगी। लड्डू गोपाल, कित है मेरा लड्डू गोपाल? मैं ठीक हो जाऊंगी। एक बार मेरे लड्डू गोपाल ने ल्या दो, मन्ने और कुछ भी ना चाहिए। हाथ जोड़ूं तेरे आगे। मेरा आगे हाथ ना जोड़े सैनी, सब किमे ठीक हो जाएगा, तू टेंशन ना ले। और मैं तेरे खातर किमे खाण पीण का बना ल्याऊँ और फिर दवाई ले लिए, ठीक है? मेरी दवाई दवाई है। रोणा धोणा बंद कर दे, मैं तेरे खातर किमे खाण पीण का ल्याऊँ बढ़िया बना के, खा लिए और रेस्ट कर ले। सुणो के? हाँ। कित जा हो आप? अरे वो भाई का एक्सीडेंट हो गया छोटे का, उड़ै जाणा पड़ेगा। बेरा ना चाल के रह्या सै, कदे किमे अर कदे किमे, नुकसान इतने होण लाग रहे सैं। देखो, मैं आप तै न्यू कहूँ, आप भी थोड़ा आराम तै जाइयो, बेरा ना के दिक्कत हो रही है। कुछ ना हो मेरे, तेरा बहम सै यो। अर वाए बात न्यू कह दिया करै, आदमी घिरण लाग जा ना, जब चौगरदे तै घिरण लाग जा सै। करड़ा ए काम हो रहा सै। या बात तो आप सही कहो हो। तो वैसे यो जो अपणी गेला हो रहा है, यो कई दिन तै हो रहा है? मन्नै के बेरा, वा पूजा पाठ कर लिया करती बहू। जिस दिन तै पूजा पाठ बंद होई है घर में, उस दिन तै नाश चालू हो रहा सै। खाती पीती भी कोना किमे, न्यू कहे पहले लड्डू गोपाल ने ल्या के दो, जब रोटी खाऊंगी। जब कहवेगी आगली, बाळकां तै भी घणा प्यार करया करती उसतै। बेरा ए ना कड़ै गया वो, समझ में ना आया। मैं आप तै एक बात बताना चाहूँ। बोले। आप छोह में तो ना होगे ना मेरे ऊपर? देख लो, पहला बता दो। जब छोह आण की बात ना हुई तो क्यां तै आऊंगा, मेरा दिमाग थोड़ी खराब सै। वो जो लड्डू गोपाल है ना रेखा का, वो किते चाल के ना गया, वो मन्ने टांड पे छुपा रख्या है। तेरा दिमाग ठीक सै के? आपने न्यू कही थी छोह में ना आऊंगा। के करया तने यो? मोटी अकल की, बेदिमाग की, न्यू करया करै के? अरे भगवान लको दिया। मेरे छो उठ जाया करतो उसकी बातां पे। एक तो उसके बाबू ने वो तो किमे सामान दिया कोना, मन्ने बेइज्जती भी महसूस हो थी। ठा के वो गेला कर दिया था, जा मारे मेरे छो उठ जाता, इसने नवाऊं, इसने खवाऊं, इसने इब न्यू करूं, इसने न्यू करूं, बस जाए मारे मन्ने सोची। भक्ति भाव था उसका, और भगवान की पूजा करना किमे गलत बात कोन्या। या सृष्टि है भगवान की रचाई होड़ सै। बिना दिमाग की, एक काम कर दे, जाके चुपचाप उसने विराजमान कर दे उल्टा उड़ै ए। ना तो इब जो किमे सै ना, यो भी जाता रहेगा हाथ में तै। किसे ने बेरा तो ना पाटेगा? चोरी चुपके से धर आइए, ठीक है? हाँ। अरे मैं बताऊं कोन्या तन्ने करया था यो काम। ना देख ले, कदे पाछे बता दे तू। करम तो इसे करण लाग रही सै, जणू मार के तेरे दो लप्पड़ भजा दूं घर में तै। हो जाया करे फिर माणस पे गलती, मेरे एहसास है अपनी गलती का। इतने नुकसान हो गए घर में, और उसका, आपके छोटे भाई का भी एक्सीडेंट हो गया। जब मन्ने यो विचार लाया कि मंजू भी कहवे थी कि मैं आला बला है, बगा दे इन्ने घर तै बाहर। तो दूसरे की सीख मानेगी तो घर का नाश होवेगा। और अपने बाळकां कानी देखे ने, अपने परिवार कानी देखे ने। अरे मैं तन्ने खुद सलाह देण लाग रह्या सूं, जाके किते कीर्तन में बैठे, मेरे गैल चाल वृंदावन, घूम के ओड़े देखे, जब समझ में आओगी सारी बात, अक के महिमा सै भगवान की। ठीक सै, मेरे पे गलती होगी, देख मैं तेरे ते माफी मांगू, उन्हां का जिक्रा ना करिए भी इस बात का। वो ना करूँ, गलती भगवान धोरै मांग, लड्डू गोपाल धोरै मांग, हाथ जोड़ लिए अर तड़के शाम सेवा करया कर तू भी उसकी। ठीक है, बैठा आया हूँ। बैठा आ। मेरा लड्डू गोपाल, कित चला गया था मन्ने छोड़ के? तन्ने बेरा है, तेरे बिना कितनी परेशान हो रही थी मैं। मन्ने कुछ भी ना दिखे था। आ गया, आज पाछे मन्ने छोड़ के किते भी ना जाइए। तेरे बिना ना रोटी अच्छी लागती, ना मन्ने यो घर अच्छा लागता, कुछ भी अच्छा ना लागता। कित चला गया था मन्ने छोड़ के? आज पाछे मत ना जाइए, मैं मर जाऊंगी तेरे बिना। और मैं रोण क्यों लाग रही हूँ? पागल हूँ मैं तो। हाँ, ये तो मेरा लड्डू गोपाल मेरे धोरै आ गया। भूख लाग रही होगी, कुछ खाण का लेके आऊँ।